कि दुनु जो बना के हाथ से दबाइले डीजे दुनु जो साजन बना राजा के हाथ से दबाइले एके रात में 5 बेर कोइले का हम बताइयो सोहाग बाली रतिया छतिए पर है दुनु हाथ रे सखिया कि दुनु जो बना के हाथ से दबाइले एके रात में 5 बेर कोइले कि दुनु जो बना के हाथ से दबाइले एके रात में 5 बेर कोइले दद मर गइला 5 बेर कोइले 5 बेर कोइले कोइला ना के हाथ से दो 5 बेर कोइले कोइले यस रिकॉर्डिंग स्टूडियो मौलापुर बाजार। डीजे साजन राजा एके रात में 5 बेर कोइले केतना बताई सखी अपन परेशानी जो तो दिल नए मोर पर की जवानी हमर बलमुआ सखी कइले रहनदारी नास उदिहले हमर नई हर के साड़ी रे सखी हमर बलमुआ हमसे कइले रहनदारी नास देले हमर नई हर के साड़ी सुई टिप्पणी जब आन्हार घर पहिले एके रात में 5 बेर पहिले कि दुनु हाथ मोड़ा जो बना के दबाइले एके रात में 5 बेर पहिले दादा 5 बेर पहिले डीजे साजन राजा राइटर असनारायण नाही मनले हमर बात हो भोरे ना पराए उ सोहाग बाली रात हो रमेश मुस्कान देवरू देखले बाटे खेला के पड़ गइले खाटा घरे राजेश के गेला से रमेश मुस्कान देवरू देखले बाटे खेला के पड़ गइले खाटा घरे राजेश के गेला से डीजे साजन राजकुमार ठीक ना कइले एके रात में 5 बेर कोइले दुनु हाथ मोड़ा जो बना के दबाइले एके रात में 5 बेर कोइले 5 बेर कोइले